पियावा से निक तकियावा बा आ देखी पूरी लेके कितना श्रद्धावा मेहरारू से पूड़ियों लेके बैठल बनी कि भले केतनो लेट हो जाई बाकी देहाती के एकतल सुनिए के जाई मेहरारू के पूरी खियाई मनाई हां जाई के खा पी के देख पूरी बुनिया खिया के ले ली ठीक भले अरुआ जाए लेकिन खियाई ठंडा के दिन में दो चार गो चीज जरूरी है काका जी आई ना ऊपर बैठी खड़ा बाइन ठीक नहीं आई सोहर जगह बा अच्छा ठीक एही में सोहरो सुना दे जा हरे राम राय जी प्रधान संघ प्रवक्ता उत्तर प्रदेश बहुत बहुत रुपया पुरस्कार हार्दिक अभिनंदन जय जयकार बा ठंडा के दिन होके तो दो चार गो चीज बहुत जरूरी हो जाए जैसे रुई ओढ़ना बिछौना टाइट रहे तो ठंडा कट जाए देखो भाई मुड़िया धर को तो सिटिया ले हम मुड़ी के नीचे हाथ धर दबा ना से औ गिरैया के नीचे हाथ पर फार मुठा रुई होखे तो ठंडा ना लगे अन्ना तो दुई होखे गुचू गुचू मर्द मेहरारू कट जाई सरवा कमरों पर ठंडा कट जाए अन्ना तो धुई होखे धुआं धूप तब ठंडा कट जाए हां जेकरा ना होई मुई ना ओकर खातिर भैंस वाला सुई होखे पहनाए वाली एक खाली पलाई मर्दा बाहर बनो तोर मर्दा बहाल बा हां बहल बा हम जानता नहीं बाहर बा बाहर बा तो ले लो तनी फोन लगा ले मर्दा के अपना मोबाइल में खेनो ले लो ए देवर बबुआ अरे काए भाभी जी आई तनी अपन फोनवा दी ना हमर फोनवा खराब हो गइल बा अरे हली ना एप्पल के मोबाइल है भाभी एप्पल के ना एप्पल के हां एप्पल का हाल अच्छा तनी नंबर बता दे अपन भैया के हां लिखी बोली 95 500 पवित्र 95 500 पवित्र 5 गो नंबर अभिषेक बो के भीतर माने उनका डायरिया में बा टुस टुस आप जिस उपभोक्ता को भोगना चाहते हैं वो किसी और को भोग रहा है कृपया तुम भी किसी और से भोगवाओ आई हो दादा का भाई ई कैसे हुआ नंबर देनी है जी का भइले भाभी ई तो भोगो कहता अच्छा तइला आई ठोक ठोक कही ठीक बा बताई 95 500 हाड़ी में 95 500 हाड़ी में 5 गो नंबर हो लॉकडाउन के गाड़ी में अरे को गाड़ी आइल बा हेलो रुक जा एही का शब्द बात नहीं है गाड़ी से ए बड़ा गाड़ी केहू ले सकता गाड़ी ब्यासे ले सकता रे न चलियो ले सकता रे गाड़ी में 5 गो नंबर का चल गेल ना गाड़ी कहत रे गाड़ी में 5 गो नंबर बा स्कूटी किन ले बस हो गए गाड़ी कहा था गाड़ी में नंबर 5 गो रखल बा लगाओ जल्दी टुस टुस टर टर उठाइए ना टर टर अरे उठाइए ना टर टर हेलो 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 हां बोला हेलो बोल भाई के बोलता राजा जी बोलता ने ना तो तार बावर्ची बोलता नहीं ए राजा जी राउर गोड़ छुके गोड़ लागता ने हम राउर धनिया बोलता ने हम जानत नहीं हमारे के दूसरा कोई के फोन आइए नहीं खा सकत जब करबू तोहरे पर हम निर्भर बानी तू ही हमारे से फोन कर सकत रू हम तारा आवाज से चिन्ह बानी आगे का समाचार कह का समाचार बताइए राजा जी रवा तन को मोह दया ना आई रवा गर्मी में गावना करई ने और जाड़ा में हमके छोड़ के चल गई ने इहो न तन को सोचने की राउर धनिया जाड़ा में कैसे रही है अगर रउआ के जानकारी ना होके तो हम बता दिए राजा जी जाड़ा में मेहरारू के 3 गो चीज के बहुत जरूरी होला रोई धोई आ दुई ए राजा जी जब हम जाड़ा में रजाई अकेले ओढ़तनी ना तो जनाता कि भीतरे भीतर वो घुस के हमरा देहिए में गुदुरावतनी ए राजा जी मन बोलता रू तो छोड़ का माई धमाई
हम तो ऐसे बाहर रुपया कमात रहनी है कि तोरा के पैसा भेजो मोटे मोटे गहना गढ़ा के पहनबे कि दिया दू चार गो मर जीत ना ये राजा जी राव रुपये पैसा हमरा ना चाहे रउआ जितना जल्दी हो सके रउआ गाड़ी धोली आ जल्दी से घरे आ जाए राव राव ट्रेन कटा के टिकट पर चढ़ गया बता अरे तब तो फटाके चलिए मेहरारू कहतिया का कहे खाती कोइला ऐसा आदत लगा के म्यूजिक सा जाए मेहरारू कहतिया काहे खाती कोइला ऐसा आदत लगा के लगे जीवन भर खाती बस गइलो जाके काहे खाती कोइला ऐसा आदत लगा के लगे जीवन भर खाती बस गइलो जाके तू न तोहर फोन आवता तू न तोहर फोन आवता रजाई में राजा हो जवानी गुदुरावता रजाई में राजा हो जवानी गुदुरावता काहे खाती कोइला ऐसा आदत लगा के लगे जीवन भर खाती बस गइला जाके तू न तोहर फोन आवता तू न तोहर फोन आवता रजाई में राजा हो जवानी गुदुरावता रजाई में राजा हो जवानी परम मित्र हमार राहुल भैया एगो माला पहना के स्वागत करो आ संगे संगे प्रदीप भैया इतना कुहा में रहो सब आ गइल लौकता रसो लौकता सादर स्वागत पर बैठी मेहरारू कहती का छतिया से रोज हम
कहीं रहते हम गोदिया में गरमाई छतिया से रोज हम और तकिया दबाई कहीं रहते हम गोदिया में गरमाई जवानी गुदुरा सिद्धेश्वर भाई LIC क्या एडवाइजर बने एक गीत पर बहुत बहुत रुपया पुरस्कार देनी जिंदगी एक सफर है सुहाना कल क्या हो किसने जाना बहुत गरीब कलाकार हो जाएगा LIC कभी प्रधान जी से कुछ पैसा लेके हमारा नाम पर हार्दिक हार्दिक प्रणाम करो जय जयकार करो मेहरारू के जिंदगी का हो मरद 3 साल दुबई रह सकता ओकर नौकरी बा फैक्ट्री बा 10 गो लोग बा मित्र बा मन लग जाई हां जी बाकी प्रधान जी मेहरारू के मन कैसे लगे 8 फीट के घर होके हां 6 बाई 6.5 के पलंग होके मिललो बा आंगना से घर में घर से आंगना में तने चाचा जिंदगी होले मेहरारू के हां जी आ ओहो में ठंडा के दिन हो दिन रात जोरतन अरबी रह के आग में कमल से हाथ लिखल हमारा भाग में न्यू दिलदार हेयर कटिंग सैलून बाप रे लामौर बोलता नहीं आराम से बोलो माने मैं छुरा करना न्यू दिलदार हेयर कटिंग सैलून बड़ा गांव मनियर रोड प्रोप्राइटर ज्ञानी जी बाप रे बाप किसी पे शुभ अवसर पर छुरा कहै छी चिटकिरी के साथ भाई बहुत बहुत रुपया पुरस्कार दे देखो सुबह 40 मत मारो छुरा कहै छी दिन रात जोरतन अरबी रह के आग में कमल से हाथ लिखल हमारा भाग में पुरस्कार दिल बने पर्ची बा भावी प्रधान पद के प्रत्याशी विमलेश यादव जी ग्राम लोहटा युवा समाज सेवी
भाई पुरस्कार दिल बनी हार्दिक हार्दिक अभिनंदन जय जयकार बा खाना पीना ना हो भाता खाना पीना ना हो भाता रजाई में ये राजा हो रजाई में ये राजा हो जवानी गुदुरावा किसी की गाड़ी मेन गेट पे खड़ी है यूपी 60 BN 8029 कृपया उसको साइड में कर लें गाड़ी निकलने में दिक्कत हो रही है भी हो 8029 लास्ट का नंबर है और गाड़ी का कांच भी खुला हुआ है रजाई